वचन का गुरु आठवां, जीवन का आधार। बेटी बचा के वचन निभा लो, बस्या रहे संसार। भ्रूण हत्या रोकणिया यो पहला हरियाणा होगा। भ्रूण हत्या रोकणिया यो पहला हरियाणा होगा। वक्त पुकारे वचन आठवां अपनाणा होगा। वक्त पुकारे वचन आठवां अपनाणा होगा। वचन आठवां, ये वचन आठवां, वचन आठवां, ये दर्शन नया। वचन आठवां, ये वचन आठवां, वचन आठवां। आज हम आपके गांव में एक ऐसी विध्वंस कुरीति के ऊपर नाटक का मंचन करने जा रहे हैं, जो हमारे हिंदुस्तान में पूरी तरह जड़ जमा चुकी सै और उस कुरीति तै म्हारा हरियाणा भी अछूता ना सै। और वा कुरीति सै कन्या भ्रूण हत्या। बहू, बहू, के बात सै? डॉक्टर नै बुलाऊं? ना, यो डॉक्टर का रोग ना सै। फिर के सै? जियो बहू, जुग जुग जियो। अरे ओ प्रताप, भाज के आ। के बात सै माँ? तू एक काम कर, 10 किलो लाड्डू लेके आ अर सारे कुणबे की लुगाइयां नै बुला ल्या। माँ, या उल्टी करण लाग री, तू लाड्डू मंगा री। अरे बावळे, तू बाप बणण आळा सै। ओ माँ। ले बहू, सब में बांट दे। आजा भाण, आजा। मिलगी फुर्सत तन्नै? वो के सै रामकली भाण। बस, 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 बहाने मत बनाया करो। बहू, देख तेरी ताई आई सै। दूधो न्हाओ, पूतो फलो। वाह रामकली वाह, मान गई तन्नै। तू तो दुनिया की सबतै बढ़िया सास सै। वो क्यूकर? वो यूं कहूं के दुनिया तो छोरा पैदा होणे के बाद लाड्डू बांटै सै, और तू, तू तो छोरी पैदा होण तै पहले ही लड्डू बांट रही सै। यूं के कह रही तू भाण? मन्नै तो जो पेट में दिख्या, वही कह रही सूं। शुभ शुभ बोल। आज तक तो मेरा अंदाजा गलत ना लिकड़्या, बाकी तू चेक करा के देख ले। हैं? बंद कर ए ढोल डपड़े। प्रताप, ये बीरबानी तो मुंह नै लटका के चली गई अर वा ढोलक सी बंद होगी। देखिए, खड़े होइए। के बात सै माँ? नास हो गया। वो क्यूकर? चुप क्यूं सै? बोल तो सही माँ। मेरे पेट में छोरा नहीं, छोरी सै। यूं किसने कहा? सुरतो नै। नहीं, नहीं, इसा नहीं हो सकता। वा कोई भगवान थोड़ी सै। पर उसने आज तक जिसे जो बात बताई, वाहे सच निकली। या तो गड़बड़ हो जाएगी माँ। गड़बड़ तो मैं ना होण दूं, जो तेरी बहू मेरी बात मान के चालै। ओ क्यूकर माँ? बहू, ये लाड्डू ले जा, बल्ली तै दे आ। इब मेरी बात ध्यान तै सुण बेटा, तू काल बहू नै शहर लेके जा अर किसी बढ़िया से अस्पताल में चेक करवा के ल्या। अर जै छोरी हुई तो? मन्नै छोरी नहीं चाहिए, चाहे कितने पैसे लग जाओ। समझ गया माँ, उसा ही होगा जिसा तू चाहेगी। बल्ली? हैं? इतने लाड्डू मेरी खातर? नहीं, नहीं, मैं तो बस दो चार खा सकूं। ले, इन्हें भैंसां तै गेर दिए। या तेरी मर्जी सै। तेरे तै जितना कहा जाए, उतना कर। इब तो लाड्डू बटै ही बटै, और शुरुआत तेरे तै ही होगी। ना बल्ली, मैं लाड्डू ना खाऊं। इसका मतलब छोरी होण तै खुश तू भी ना? छोरी का होणा मतलब घर में लक्ष्मी का आणा। जब कोई समझे तब ना। देख, तू समझे, मैं समझूं, तेरी सास समझे या ना समझे, ले लड्डू खा। ना। मैं माफी चाहूं सूं, मैं तो भूल ही गया था, तू भी तो उसी घर की बहू सै। जिसमें वा राक्षसनी साथ रहे सै। इब तो ये लाडू भैंस तै गिरे ही गिरे। बल्ली। मैं तन्ने ही कह रह्या सूं। बोल। माँ की बात का बुरा मत मानिए। हाँ, ना मानूं। और? माँ जो कहे, जो करे, म्हारे खातर ही ना। बस तू उसकी एक बात मान ले, सब कुछ ठीक हो जाएगा। मैं तेरी और तेरी माँ की ऐसी कोई बात ना मानूं जो मेरे गर्भ तै जुड़ी सै। देख आस्था, ऐसा कुछ नहीं जो तू सोच रही सै, बस सिर्फ चेक कराणा सै। माँ भी खुश और तू भी खुश। थम सच कह रहे सो ना? हाँ। अरे रजनी दीदी, तू अड़े क्यूकर? तू तो किसी गांव में मास्टरनी सूं। मेरी पोस्टिंग अड़े नजदीकी गांव रामनगर में होगी, तो मन्ने इसी शहर में मकान ले लिया। रामनगर तो मेरी ससुराल सै। अरे फिर तो बढ़िया, फिर तो रोजाना मिलेंगे। आज तू आड़े क्यूकर? चेक कराण आई थी। किसका? वो ही। अकेली? तेरे वो ना आए? तेरे पाछे तो खड़े। नमस्ते जीजा जी। जी नमस्ते। अच्छे ते चेकअप कराणा और टीके भी टाइम टाइम पे लगवाते रहणा। माँ स्वस्थ तो बच्चा भी स्वस्थ। इब मैं चालूं, इब तो मैं तेरे घर आके मिलूंगी। ठीक सै। क्या हुआ? जी, अल्ट्रासाउंड करवाणा सै। हमारे अस्पताल में? ये सुविधा सबसे बढ़िया है। आप यहीं बैठो, आप आइए मेरे साथ। धन्यवाद डॉक्टर साहब। संभाल उसे। क्या हुआ? म्हारी गैल धोखा होया। किसा धोखा? डॉक्टर ने म्हारी छोरी गिरा दी। नहीं, नहीं, डॉक्टर ऐसा क्यों करण लग्या? जरूर या ऊपर आले ने म्हारे किसी कर्मां की सजा दी सै। यो म्हारा पहला बच्चा था। कोई बात ना, तू ठीक रह जा, बच्चे तो और हो जाएंगे। क्या हुआ? करवा दी सफाई। या मान गई? इसने तो पता भी ना चले हमारी चाल थी। वाह पतिदेव वाह, तन्ने तो इस काम का इनाम मिलना चाहिए। अपनी औलाद को पैदा होने ते पहले ही मरवा दिया। अरे पागल, लोग तो अपनी औलाद के लिए जान तक देने के लिए तैयार रह सैं, और थमने, थमने तो नीचताई की सारी हद ही पार कर दी। बहू, ज्यादा उपदेश मत दे। हमने छोरी ना चाहिए तो ना चाहिए। तो कह दे अपने बेटे ते, मेरे धोरे आने की जरूरत ना सै। ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। गर्भ में औलाद मारने ते बढ़िया सै मैं बांझ ही मर जाऊं। बहू! माँ, क्यों परेशान हो रही सै? दो चार दिन में आप ठीक हो जाएगी। हे भगवान, मन्ने माफ करिए, मन्ने पता नहीं था मेरी गैल इसा होगा। तेरी आसन पाटी खत्म होगी हो तो नौकर ते रोटी दिया, उसने खेत में भी जाणा सै। बल्ली, ले रोटी खा ले। के बात सै चौधरण, तेरी आंखों में आंसू? तू रोटी पकड़ और खा लिए। रोटी तो दूर, आज तक मैं इस घर का पाणी तक ना पीऊं। क्यों? तू नहीं बताओगी तो के मन्ने पता नहीं चलेगा? मैं तो उसी टाइम समझ गया था चौधरण, जब तू ट्रैक्टर में बैठ के गई थी। बल्ली, मेरी गैल धोखा हुआ सै। धोखा? हैं? कोई पेट तै रोटी का टुकड़ा वापस ना निकाल सके, और बच्चा अपनी मर्जी के बगैर कुछ ना हो सके चौधरण, कुछ ना। तू मेरा यकीन कर बल्ली। रोटी खुआण के बहाने दुकड़े रोए जा रहे। क्यों रे, के पट्टी पढ़ा रहा बहू ने? कुछ ना। बहू, मैंने इस तै सवाल करा सै। मेरे तै करया सै? तो सुन ले ताई, हम तेरे जिसे हत्यारे नहीं के अपनी औलाद नै पैदा होण तै पहले ही मार दें। अरे राक्षसनी, सात घर तै डैण भी छोड़ दे, पर तू तो वा सै जो अपनी पोती नै ही खागी। बल्ली! छोटी चौधरण, आज मन्नै कोई चुप नहीं करा सकता। मैं इस घर में इसलिए नौकरी करूँ था के यू घर बढ़िया था, पर मन्नै के पता था के इस घर में इसी राक्षसनी भी रह सै। निकल जा मेरे घर तै। धमकी किसे दे सै ताई? मैं खुद लात मारूं तेरी नौकरी पे। थू! और सुन, तेरे अगाऊ पैसा सांझ तक तेरे घर पहुंच जाएंगे। नहीं बल्ली, तू न्यू नहीं जा सकता। तो पीट के भेज दो। पागल हो गया तू? माँ तो मन्नै रास्ता में रोज गाली दे सै, हम तो घर छोड़ के कदे ना जाते। थम तो घर के मालिक सो। किसने कहा तू नौकर सै? तू तो म्हारे घर के जैसा सै। माँ की गाली कदे गाली ना होया करती। चल तू अपना काम कर। मन्नै गाली का दुख ना, मन्नै उस कुकर्म का दुख सै जो थमने मिलके करया सै। न्यू ही तो कहूँ, तू म्हारे घर का आदमी सै, म्हारे दुख दर्द सब समझे। ठीक सै, ना जाऊं, पर आज तै थारे घर की रोटी तक ना खाऊं। देख, माँ नै भी या बात कितनी बुरी लगी। अरे माँ, नाराज मत हो, जिस दिन दूसरा नौकर मिल जाएगा, साले के झाड़ू मार देंगे। पर उसतै कह दिए मेरे मुंह ना लगे। ठीक सै माँ। अरे रजनी दीदी, आज गरीबों की याद क्यूकर आगी? याद तो रोजाना ही आवे, पर के करूं, स्कूल और घर दोनों जगह संभालनी पड़ रही सै। वो तो सै। चल तू बैठ, मैं तेरे लिए चाय बना के ल्याऊं सूं। चाय बाद में, आ बैठ, गप्पे सप्पे मारेंगे, बड़े दिनों बाद मिले सै। हाँ, उस दिन अस्पताल में ही मिले थे। अरे हाँ, अस्पताल तै याद आया, कौन सा महीना चल रहा सै? कोई सा नहीं। के कहा? इसका मतलब तने? हाँ, इन लोगों ने छोरी ना चाहिए। और तू भी इनके रंग में रंगी। अरे पढ़ी लिखी होके भी अनपढ़ों वाला काम कराया। और मैं के करती? और आगे भी छोरी हुई तो? ये लोग उसे भी गिरवा देंगे। तो एक काम कर, इस बार जैसे उम्मीद तै रह, 4 महीने तक बात ने छुपा जा। उसके बाद? तब तक तो बहुत देर हो जाएगी, और तब भी ये ना माने तो मन्ने बुला ली, मैं इन्हें समझा दूंगी। अरे मैं चालूं, दोबारा आऊंगी तो तेरी सास ते भी मिल लूंगी। ठीक सै। बल्ली, ये ले 20 रुपए और मन्ने चुपके तै इमली लाके दे दिए। छोटी चौधरण, फेर तै? ठीक सै, तू जा, बुढ़िया ने देख लिया तो शक हो जागा। इमली? किसने मंगाई है इमली? ये तो मैं अपने, अरे ताई तू भी। अच्छा तू जा। हैं? जा, तू जा। कौन सा महीना चल रहा है? जी, चौथा। और तन्ने या बात आज तक म्हारे तै छुपाई? तन्ने के जाणी, म्हारे तै या बात छुपा के इस घर में छोरी जण लेगी? पर माँ जी, इब तो बहुत देर हो चुकी, इब तो मेरी जान भी जा सके सै। तू मर जागी तो अपने छोरे ने दोबारा ब्याह लूंगी, पर इस घर में छोरी ना जणने दूंगी। इब तू भीतर जाके आराम कर, कल तड़के बात करूंगी। मम्मी! मात मने मरवाइए ना, मात मने मरवाइए ना, थारी शान देखना चाहूँ सूं। गर्भ ते बाहर निकड़ के हिंदुस्तान देखना चाहूँ सूं। गर्भ ते बाहर निकड़ के हिंदुस्तान देखना चाहूँ सूं। मात मने मरवाइए ना, थारी शान देखना चाहूँ सूं। गर्भ ते बाहर निकड़ के हिंदुस्तान देखना चाहूँ सूं। गर्भ ते बाहर निकड़ के हिंदुस्तान देखना चाहूँ सूं। नहीं, चाहे कुछ भी हो जाए, मैं अपनी बच्ची ने नहीं मरने दूंगी। आस्था, के सै यू? पता ना किसे किसे सपने देख रही। चल सो जा। देखो जी, मेरा चौथा महीना उतरा जा रहा सै। अर या बात तने मेरे ते आज तक छुपाई? मैं डरूं थी कहीं पहले की तरियां। तू अपने ने घणी होशियार समझे? मैं बाप से डरूं सूं। अगर तन्ने छोरी गिरवाणा पाप लगे, तो मन्ने भी तेरे मारणे ते पाप ना लगे। तड़की तैयार हो लिए, वरना मेरे ते बुरा कोई नहीं होगा। मास्टरनी, रुको मास्टरनी। के बात सै? छोटी चौधराणी ने तू इबी घर पर बुलाई सै। के बात सै आस्था, मैं क्यों बुलाई? आज फेर मैं अस्पताल जा रही सूं। चेक कराणे, अर छोरी हुई तो फेर तो गिराणे। क्यों माँ जी, आप लोग ऐसा क्यों कर रहे सै? के जरूरत सै चेक कराणे की? छोरा सै या छोरी? आजकल के जमाने में छोरी कौन सा छोरां ते कम सै? झांसी की रानी इंदिरा गांधी, ये भी तो किसी की छोरी थी। अपने हरियाणा की कल्पना चावला को ही देखो। अरे माँ बाप का ही नहीं, पूरे देश का नाम रोशन करया पूरी दुनिया में। अरे मन्ने देखो, पूरी 5000 तनख्वाह ल्यूं सूं। अरे ओ मास्टरनी की बच्ची, या पढ़ाई अपने स्कूल में जाके पढ़ाइए, यो म्हारा घर सै। अरे वही होगा जो हम चाहोगे। मगर माँ जी, आप भी तो कदे छोरी थी और आपकी या बहू, या भी तो छोरी सै। फिर आपको छोरी जात ते इतनी नफरत क्यों? या म्हारी सोच सै। या सोच तो थमने बदलनी होगी। और जो ना बदली तो? तो तमने इसकी सजा भुगतनी पड़ेगी। अरे ओ मास्टरनी, बढ़िया होगा तू अड़े ते चुपचाप चली जा, ना मैं ये भूल जाऊंगा कि तू मेरी औरत की सहेली सै। मेरा के बिगाड़ेगा प्रताप चौधरी, या तो याए सीधी सादी सै जो थारे जुल्मां ने सह री सै। दीदी, तू जा अड़े ते, जो होगा मैं खुद देख लूंगी। आस्था, तेरे में जरा सी भी इंसानियत सै तो इनके जुल्मां के आगे घुटने ना टेकिए। जा, लिकड़ जा, वरना तू ही घुटनों के बल जावेगी। तन्ने मेरी कसम दीदी, तू जा। के हुआ डॉक्टर साहब? कर दे सफाई। चौधरी साहब, 4 महीने पूरे हो चुके। ये ले 5000 और। ठीक है। अरे, आप कहाँ चल दी? अभी इंजेक्शन लगाना है। क्यों डॉक्टर, इस बार फेर छोरी सै ना? नहीं तो। फेर यो इंजेक्शन किसा? ये तो बच्चे को सलामत रखने के लिए है। पापी बिकाऊ पिल्ले, पढ़ इसमें के लिखा सै? गलती हो गई। डॉक्टर, तेरा अस्पताल बंद, लाइसेंस जब्त और सजा तीनों हो सके सै। और पतिदेव, थम भी पाछे ना रहो। मन्ने जेल चौधरी साहब। मैं भी देखूं तू छोरी क्यूकर पैदा करे। आज तेरा किस्सा ही खत्म कर दूं। चौधरी के बेटे, यू के कर रहा सै? इसमें इस बेचारी का के कसूर? तू भी तो बराबर का हकदार सै। ओ, तू अड़े भी आ गया। मैं भी तो कहूँ, मेरे बाप, दादा, परदादा किसे के भी छोरी ना हुई। ये मेरे ही छोरी छोरी क्यूकर हो रही सै? थारी आज समझ गया मैं कहानी ने। प्रताप, तन्ने पता के करे सै तू? इसते तो बाद में निपटूंगा, पहले तन्ने देख लूं। मन्ने मास्टरनी मत समझिए, अगर तन्ने हाथ ठाणा आवे तो मन्ने भी चूड़ियां ना पहन राखी। बल्ली, तेरी इतनी हिम्मत, मेरे पति पे हाथ ठावे? चल निकल जा अड़े ते, और कदे म्हारे घर ना जाइए, जा। इब मारो मन्ने, इब कोई बचाण भी ना आवेगा। चौधरी साहब, यहाँ ऐसा मत करो, ज्यादा गड़बड़ हो जाएगी। जो कहना सुनना है, अपने घर जाके कहियो। इब देखूंगी बहू, तू कैसे छोरी जणेगी। अरे मैं तो जल गई रे, जल गई रे, सारी जल गई रे। क्या हुआ माँ जी? अरे मैं तो सारी जल गई रे, देखिए बहू। अरे तेरी खातर दूध लेके आ रही थी, किसी ने पत्थर मार दिया। पत्थर? इतनी हिम्मत किसमें होगी? दारू पीण ने। तेरी जिद यूं ही रही ना, तो एक दिन हमें भी जहर पीणा पड़ेगा। इसा कौन सा अनर्थ कर दिया मन्ने? तेरी माँ ने भी तो तू छोई जाई थी, तू तो ना मारी उसने। माँ के सामने तन्ने म्हारे ते प्यारी अपणी छोरी सै, तो लिकड़ म्हारे घर ते, नहीं तो छोरी की गैल तू भी मारी जागी। सुन लिया, हमें जिंदा देखणा चाहवे तो दफा हो जा अड़े ते। ठीक सै, अगर मेरे जाण ते थम खुश रहो तो मैं जा रही सूं। सुनो, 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 सुनो। एक जोगी रमता, क्या कहता जोगी रमता। एक जोगी रमता, क्या कहता जोगी रमता। जो गर्भ में कन्या मरवा के धनवान बण्या चाहै सै, जो गर्भ में कन्या मरवा के धनवान बण्या चाहै सै, नरक कुंड में बिना मोड़ के सीधे रस्ते जावै सै। नरक कुंड में बिना मोड़ के सीधे रस्ते जावै सै। सुणो, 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 सुणो। अरे आस्था बेटी, तू अर इस हाल में अकेली? जमाई गैल कोन्या आया? मैं ससुराल छोड़ के आगी बाबू। क्यों? वो लोग मेरी छोरी ने मेरे पेट में ही मरवाणा चाहवें सैं। अर तू घर छोड़ के आगी? आ मेरी गैल। अड़े मर, जित तू ब्याही सै। चौधरण। के बात सै? मन्ने तेरे छोरे के या नू ना ब्याही थी अक इसके जापे मैं काढूंगा। अर तू भी सुण ले, तेरे पेट में जो बच्ची सै ना, वा तेरी ए नी, इनकी भी सै। अगर ये गिरवाणा चाहवें तो गिरवा दें, या तेरे चोटे में न्यारा घी ना घालेगी। चौधरी, या बात हम इसने समझा समझा के हार लिए। जब बेटी को ससुराल से धक्का दे दे, तो उसका एक ही सहारा बचे सै, उसके बाप का घर। पर तू तो बिल्कुल ही गया गुजरा लिकड़्या। सुण ले चौधरी, अपणी बेटी के सत वचन। सुण लिए, या थारी सै, तम मारो या पुचकारो, या मेरे घर नहीं आणी चाहिए। ठीक सै चौधरी, तम म्हारी गैल तो हमें काहे का डर? ठीक सै। ए, खड़ी होके भीतर मर ले। साली घर छोड़ के चली गई, समझे सै वा मेरे बिना गुजारा नहीं। मेरे 22 किल्ले, मैं जब चाहूं दूसरा ब्याह करवा लूं, पर तेरे ते छोरियों का बोझ ना उठेगा। माँ, ओ माँ। के बात सै बेटा? या मेरे दारू चढ़ रही, या मैं सपना देख रहा? तू सच्चाई देख रहा बेटे। कौन ल्याया इसने आड़े? अरे ल्याता कौन? इसका बाप छोड़ गया इसे धक्के मार के। क्यों मैडम, लिकड़ गी सारी अकड़ या कुछ बाकी सै? बोल, चुप क्यों सै? म्हारा फैसला मंजूर सै या नहीं? नहीं। नहीं तो फेर अड़े के कर रही? लिकड़ अड़े ते। मैं सुबह होते ही लिकड़ जाऊंगी। सुबह? इब क्यों नहीं? इतनी सर्दी और मेरी ये हालत, मैं इस टाइम कित जाऊंगी? बेटे, या ढीठ न्यू ना जा, इसकी चुटियां पकड़ और घर ते बाहर कर दे। तू ठीक कह रही सै माँ, चल लिकड़ अड़े ते। अरे मर। माँ जी, माँ जी, माँ जी, माँ जी, दरवाजा खोलो। भगवान तुम्हें कभी माफ नहीं करेगा। बहू, बहू, प्रताप, अरे ओ प्रताप! के हुआ माँ? अरे इस कुलच्छनी ने दरवाजे पे ही दम तोड़ दिया। इब के होगा माँ? तू चिंता मत कर, कोई बूझे तो? के होया था इसके? पेट में बाळक मर गया, उसके जहर तै या भी। सरपंच जी, कौन मर गया? प्रताप की घरआळी। आजा डैन, आजा। मेरी बहू नै खा के भी तेरै चैन ना पड़ी। पर माँ जी, उसकी मौत तै मेरा के संबंध? ए, उसकी छोरी तो उसके पेट में ही मर गई और उसके जहर तै वा भी। अरे डैन, तू सफाई करवाण तै मना ना करती तो आज मेरी बहू जिंदा होती। चली जा मेरी आंखों के सामने तै, चली जा। ले बेटे, दूध पी ले। ना माँ ना, मेरा दिल नहीं करता। न्यू कद तक चलेगा बेटा? अरे वा गई सै, तो दूसरी आवेगी। अर मन्नै तो तेरे मामा तै कह के एक छोरी तलाश भी ली, बस थोड़े से गरीब घर तै सै, सारा खर्चा हमनै ठाणा सै। इब तू उसनै तो जा भूल अर दूसरी के सुपने देखणे शुरू कर दे। ज्यादा बाट तो ना दिखाई। आपने दारू पी सै? आते ही सवाल। नहीं, पहले मन्नै न्यू बता कि थारी पहली औरत क्यूकर मरी, फिर मन्नै छूणा। मारी सै वा हमने। और सुन, छोरा होगा तो पैदा करेगी, छोरी होगी तो। ठीक सै, मैं उसा ही करूंगी जिसा थम चाहोगे। तो आजा फिर। बहू। जी माँ जी। बर्तन मांज के गोबर पथवारे में गेर आइए, मन्नै टाइम लगेगा तो पाथ आऊंगी। माँ जी, कोई गोबर ठाणे आली लगा लो नै। क्यों, तेरे के हाथ टूट गए? वा बात ना सै। फिर के बात सै? मन्नै महीना चढ़ गया सै। प्रताप! मुबारक हो चौधरी साहब, इस बार आपको बेटा ही होगा। ओ म्हारे घर आया नंदलाल हो, ओ म्हारे घर आया नंदलाल, राम तेरी जय जय हो। राम तेरी जय जय हो। हाँ, राम तेरी जय जय हो, राम तेरी जय जय हो। माँ जी, प्रसाद। ले बेटा। ए बहू, आज कौन सा नवरात्रा सै? सातवां। कल दुर्गा अष्टमी सै, कहो तो कल कन्या बिठा लें। अरे क्यों नहीं, माता रानी की कृपा तै म्हारै पोता होया सै अर तन्नै भी सारे बरत राखे सै, कल तू कन्या बिठा ले। जी। ए प्रकाशे की बहू, अपणी छोरी नै भेज दिए, आज बहू नै कन्या जिमा राखी। ठीक सै ताई, छोरी के आते ही भेज दूंगी। अच्छा। क्यों ए दीदी, तू भेजेगी उसके घर अपनी छोरी? मन्नै तो मना कर दी। ए, मैं कौन सी भेजूं, वा तो दरवाजे तै टालनी थी, टाल दी। मैं तो कहूँ कोई भी ना भेजो उनके घर अपनी छोरी। ताई, म्हारी छोरी नै लेके कित चाली? आज बहू कन्या जिमावैगी। म्हारे इतने बुरे दिन ना आए अक म्हारी छोरी थारे घर का एक टाइम का खाणा खा के अपनी भूख मिटावैगी। कन्या धर्म के लिए जिमाई जा, भूख के लिए नहीं। धर्म? थारे भीतर धर्म होता तो अपणी पोतियां नै गर्भ में ना मरवाती। आ बेटी, तन्नै घर ही हलवा बणवा के खुआ दूंगा। आ जा बाहण। मैं तो आ गई। अपणी पोतियां नै भेज दे म्हारे घर, बहू नै आठम की कढ़ाई कर राखी। जा बेटी, अपणी दादी के घर जीम आओ। कित चाली? दादी के घर जीमण। कोई नहीं जागा। क्यों बहू? माँ जी, जिसने अपनी पोती पेट में मरवा दी, के भरोसा म्हारी छोरी नै कुछ दे दे। बहू, कारज थारे भी होंगे। जो म्हारे होंगे, मत भेजियो अपनी छोरियां नै। अरे दीदी, या कित तै भेजेगी? या तो पैदा होण तै पहले ही खागी अपणियां नै। देख लूंगी थम सब नै, सौकरान बण रही है बेटी पोतियों वाली। देख लूंगी एक एक नै, पोती खाणी कह है मन्नै। थमने भी कुछ कर्म करया होगा, जिब ए तो कहा उन्ने। मेरी भी जबान खुलण लगी, खबरदार मेरे से जबान लड़ाई तो। कड़े मर गए सब के सब। बेशरम, कुछ तो शर्म कर। अरे म्हारी नहीं, कम से कम अपने छोरे के बारे में तो सोच। वाह, बड़ी समझदार हो रही तू। अरे नालायक, ठीक ही तो कह रही सै या। हाँ, कर्जा सिर पे हो लिया, खेतां की तरफ तन्ने जाणा नी, बस दारू ही रहगी तेरी। कल तार दूंगा सारा कर्जा। कितना? 4 किल्ले बेच दिए मन्ने। यू फैसला तन्ने मेरे ते बिना बुझे कर लिया? गुस्सा क्यों हो रही माँ? इतना कर्जा सै, 4 किल्ले का तो पता भी ना चले कड़े गए। आगे बेचूंगा तो तन्ने पूछ लूंगा। बेशरम, बहू का फेर पाँ भारी सै, काल इसे भी लेके जाणा सै। तू चली जाइए, मन्ने तो तहसील में जाणा सै। माँ जी, इस बार भी आपको पोता ही होगा। अच्छा, आजा बहू, चल। बल्ली, अरे क्यूकर आया? कौन बल्ली? म्हारा पुराणा नौकर। माँ जी, यो अस्पताल सै, अड़े पता ना कौन कौन आवे सै। चल घर में। माँ, माँ, तेरा इतना बड़ा पेट क्यों सै? इसमें तेरा छोटा भाई सै। माँ, इसको जल्दी बाहर निकाल, मैं इसके साथ खेलूंगा। के होया माँ? लागे तेरा छोटा भाई बाहर आणा चाह रहा सै। जा, अपनी दादी ने बुला ल्या, जा भाज के। पापा, छोटा भाई आऊगा। हाँ बेटे, लागे तेरा छोटा भाई आ गया। अरे प्रताप, मैं लुट गई, अरे मैं बर्बाद होगी। मन्नू, तू अड़े ही रुक, मैं आऊं सूं। हाँ माँ। छोरी हुई सै। तेरे ते कहा था ना, छोरी नहीं जणेगी। मेरा के कसूर, मैं तो अस्पताल भी गई थी। बेटे, इसने तो छोड़, इस आफत की सोच। या भी तो सै। 10,000 रुपए देके इसका मुंह बंद कर दे। और सुन, कोई बूझे तो कह दिए मरया हुआ छोरा हुआ था। जी। और ल्या, इस आफत ने मने दे, इसे ठिकाणे लगा के आऊं। माँ जी, इब या हो ही गई सै, तो इसा अनर्थ मत करो। चुप, ज्यादा बोली तो जुबान काट लूंगा। माँ जी। ले, या नहर करेगी तेरी गति। माँ बाहर भाण रो रही। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै। या अड़े क्यूकर आई सै? तू कौन सै? यमराज का दूत। बुढ़िया, यमराज ने कहा है, अभी इस बच्ची के मरने का टेम नहीं आया, और अगर तूने इसे मारने की कोशिश की तो गेल में तू भी मरेगी, क्योंकि यमराज ने इसकी सांस तेरी सांसों के साथ जोड़ दी है। माँ, अंदर चल। खाण का इरादा सै के? छोड़ो, इबी म्हारी छोरी साल की भी ना हुई। ना होण दे। माँ ते कह दूंगी। तन्ने बोलण दूंगा तब ना। बहू। जी माँ जी। या तेरी चाल बदली बदली क्यों? पैर ऊंचे नीचे में आ गया था। देख, पहली बहू के रास्ते पे मत चल, नहीं तो बहुत महंगा पड़ेगा। और हाँ, कल चुपचाप जाकर चेक करा ले। जी माँ जी। हो गया काम? मैंने पहले ही कहा था चौधरी साहब, बच्चा ज्यादा दिन का है। बच्चे के साथ उसकी माँ भी। न्यू के बक रह्या तू डॉक्टर? चुपचाप इस लाश ने लेके यहाँ से निकल जा, ना तो दोनों भीतर जाएंगे। दादी, मेरे बाल बाह दे, मैं भी भाई गैल स्कूल जाऊंगी। हग के हाथ धोणे आते ना, बणेगी कलेक्टरनी। कान पाड़ के हाथ में दे दूंगी, स्कूल का नाम लिया तो। आप तो मरगी, इस कबाड़ ने म्हारे ऊपर गिरगी। ये देख, यो सै उस बुढ़िया का पोता, जिसकी माँ बाळ गिराणे मरी थी। हाँ भाण, इसकी दादी ने तो इसकी बाण भी नहर में गेर दी थी, पता ना कुकर बचगी। बुढ़िया, यमराज ने कहा है, अभी इस बच्ची के मरने का टेम नहीं आया, और अगर तूने इसे मारने की कोशिश की, तो गैल में तू भी मरेगी। और के जाणो म्हारे बारे में? तेरे बाप की तो पहली औरत भी मारी थी। यू के करया तने? जो तू कर रिया सै। और इब मैं? और लिया, इबी तो तेरे धोरै और मसाला बच रहा सै। उठ के। आज तन्ने भी दारू पी? जिस रास्ते बाप चले, उस रास्ते अगर बेटा ना जावे, तो दुनिया वाले उसे असली औलाद ना कहते। समझ गई बुड्ढी? तू नशे में न्यू भी भूल गया, मैं तेरी दादी सूं। हाँ, दादी, इतना प्यारा नाम, काम उतना ही गंदा। या मेरी भाण, तन्ने दिया इस ताले दादी का प्यार? भैया, हाँ? भैया, तू भीतर चल भैया। म्हारी दादी बतावे, बुड्ढी। क्या तकलीफ है? बालक गिरवाणा सै। 5000 रुपये लगेंगे, दे पाओगे? ये लो, पूरे 5000। कौन हो तुम? इंस्पेक्टर पूजा चौधरी। चल डॉक्टर, तेरे पाप का घड़ा भर चुका सै। मैडम, एक्सक्यूज मी, मैडम, आपको कैसे पता चला यहाँ पे गर्भपात होता है? मैं यहाँ की भुक्तभोगी हूँ। मैडम, आपका नाम? पूजा चौधरी, डॉटर ऑफ प्रताप चौधरी, गांव रामनगर। अखबार में कितनी बढ़िया खबर, म्हारे गांव की एक छोरी बन गई पुलिस इंस्पेक्टर। अरे दिखाइए अखबार, वा कौन सी छोरी सै म्हारे गांव की जो अखबार में भी खबर आगी? पूजा चौधरी, पिता प्रताप चौधरी, या छोरी तो हमने गांव में कदे ना देखी। प्रताप के एक छोरी सै जो कभी स्कूल ना गई, या खबर तो झूठी सै। अगर थमने खबर पे यकीन नहीं तो अपने घरों का टीवी खोल के देखो। तो कैसे पता चला यहाँ पे गर्भपात होता है? मैं यहाँ की भुक्तभोगी हूँ। मैडम, आपका नाम? पूजा चौधरी, डॉटर ऑफ प्रताप चौधरी, गांव रामनगर। हटिए आप। नहीं, या थानेदारनी नहीं, जरूर कोई बहरूपिया सै जो मेरा नाम लेके कुछ हासिल करणा चाह रही सै। मैं इसते खुद जाके मिलूंगा और सारी दुनिया के आगे इसने बेनकाब करूंगा। मेरे सिर्फ एक ही छोरी सै जो मेरे घर पे सै। दादी, मन्ने 20 रुपए चाहिए थे। के करेगी? वो आज रक्षाबंधन सै ना, भाई खातर राखी लाणी सै। तेरे खानदान में आज तक किसी ने राखी बांधी सै? मेरे ते पहले जिब कोई छोरी ना हुई तो। मेरे ते जबान लड़ावे। चुपचाप अपने दिन काट ले, राखी बांधेगी। के बात सै बेटी, क्यों रो रही सै? दादी ने मारा और राखी के पैसे भी ना दिए। बस इतनी सी बात? चलो, आंखें बंद करो। चलो, अब आंखें खोलो। मिठाई और दो राखी, पर मेरा भाई तो एक सै। कोई बात नहीं बेटी, आज तू दोनों बांध दे। या कड़े तै ल्याई? एक बाबा दे गया। बाबा या कोई और? दादी। तेरे भी पंख लिकड़ गए। और तेरे पंख काटने पड़ेंगे। यो ले, घणी नफरत कर रही सै ना, बढ़िया रहेगी तू। आ पलटी माँ, तू राखी बांध, दो राखी। हाँ भैया, या उस बहन की जिसे हम नहीं जानते। ले ले 500 रुपए। ना भैया, मेरी धन दौलत तो तू ही सै। अरे इसे न्यूए रहने दिए, कदे दादी आली बने। दादी। अरे मर जा तू। अरे ओ पुलिसिये, कित सै वा थारी अफसरणी जो मन्नै अपणा बाप बतावै सै? चौधरी जी, क्या सच्चो पूजा चौधरी आपकी बेटी नहीं? जब वा मैंने आज तक देखी ना, तो मेरी बेटी कड़े तै होगी? चलो, चलो, क्यों भीड़ लगा रखी है? क्या ये वही आदमी है जिसे आप अपना बाप कहती हैं? हाँ। मगर ये कहता है कि आप इसकी बेटी नहीं। नशा उतरेगा तो पहचान जाएगा। क्यूकर पहचान लूंगा जब तू मेरी छोरी ही ना? अगर तेरी कोई माँ सै तो उससे पूछ के आ, तेरे कौन कौन और कितने। हवलदार, इन्हें हॉस्पिटल लेकर जाओ। चल उठा। मैडम, आप कहती हैं कि ये आपके पिता हैं, तो आप इनके साथ क्यों नहीं गई? मैं ड्यूटी पर हूँ। माँ बाप की सेवा से बड़ी इस दुनिया में कोई और ड्यूटी नहीं, ये आप भी जानती हैं मैडम और हम भी। आखिर इसके पीछे क्या राज है मैडम? टाइम आएगा तो सब पता चल जाएगा। डॉक्टर साहब, मेरा बेटा किसा सै? माँ जी, दारू पीने से दोनों फेफड़े खराब हो गए हैं। अब ये 2-4 दिन का मेहमान है, घर ले जाके जितनी सेवा कर सको उतनी सेवा करो। क्या खबर है? डॉक्टर ने जवाब दे दिया, आपके पिताजी सिर्फ 2-4 दिन के मेहमान सैं। माँ, मेरा छोरा एक दिन भी मेरे धोरे नहीं आया। छोरी दिन रात सेवा में लगी रहे। हम बहुत गलत थे माँ। कैसे हो पापा? बेटी, मन्ने क्यों मरे हुए ने मारण आई से? तू जिसकी भी छोरी से, बहुत बढ़िया से, पर तू मेरी छोरी नहीं। मेरे एक ही छोरी से, जो तेरे सामने खड़ी से। बेटी, तू जा आड़े ते। मैं अपने बीमार पापा को छोड़ के ना जाऊं। आखिर तू मन्ने पापा कह के के साबित करना चाहे से? कुछ नहीं पापा। फिर पापा, मैं तेरा पापा नहीं सूं और ना तू मेरी बेटी। फिर तो या भी कह दो प्रताप चौधरी कि मैं भी थारी पत्नी नहीं। आस्था। बहू? नहीं, यूं नहीं हो सकता। तुम जरूर मेरे खिलाफ मिलके कोई चाल चल रहे सो, वरना मरा हुआ माणस कदे वापिस नहीं आता। आ सकै सै प्रताप चौधरी, जरूर आ सकै सै। जिसे थम मरया समझ चिता के हवाले कर आए थे, दरअसल या मरी नहीं थी। फिर? मैं सर्दी में बेहोश हो गई थी और जैसे ही थम लोग आग लगा के लिकड़े तो बचाओ! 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 कोई है? बल्ली, मैं आड़े क्यूकर आई? तू तो मर गई थी चौधरण। नहीं! चौधरण, गांव के रिश्ते तै तो तू मेरी भाभी लागे सै, पर के आज तू इस गरीब ने अपना भाई बनाओगी? बल्ली मेरे भाई। हाँ, मेरी बहन। क्या होया बहन? सुन भाई, लग रहा सै छोरी होण का टाइम आ गया। तू आड़े ते दूर जा। मैं तन्ने इस हालत में छोड़ कर नहीं जा सकता। बल्ली, कोई कपड़ा दे दे। भाण, कंबल उढ़ाऊं? हाँ, उढ़ा दे। भाण, इब घर चालें? इब मैं घर तो के, इस गांव के आसपास भी ना रहूं। फिर? मास्टरनी के घर। आस्था, तू? तू तो। हाँ, मर गई थी। भीतर चाल, सब बता दूंगी। आ जा अंदर। ये म्हारे पति हैं, ये अखबार चलावें सैं। नमस्ते। नमस्ते। या मेरी सहेली आस्था। दीदी, धोरै लत्ते भी कोन्या। कोई बात नहीं, मैं देती हूँ, आ जा। भाई साहब, ये सब कैसे हुआ? रात भर जाड्डे में घर तै बाहर रही, तो वो लोग इसे मर्या समझ शमशान ले गए। जैसे जैसे आंच लगती गई, इसे होश आ गया और या चिता तै बाहर कूद पड़ी। ये तो पुलिस केस है, इसे थाने लेके चलते हैं और कल के मेरे अखबार में ये मुख्य खबर होगी। नहीं जीजा जी, मैं अपनी बेटी को कोई खबर नहीं बनाना चाहती और ना ही कोई पुलिस केस। ये आप क्या कह रही हैं आस्था जी? उन लोगों ने आपके साथ इतना कुछ किया और फिर भी आप उनका बचाव कर रही हो? हाँ जीजा जी, मैं अपनी बेटी ने पढ़ा लिखा कर इतना बड़ा अफसर बनाना चाहूँ सूं कि जब उन लोगों ने पता चले तो वो एक दिन नहीं, रोज रोज मरें और उन्हें यूं एहसास हो कि खानदान का नाम रोशन बेटे ही नहीं, बेटी भी कर सके सै। इसलिए मेरी आप सब लोगों ते हाथ जोड़ के विनती सै कि जब तक मैं अपनी बेटी को उसके मुकाम तक ना पहुंचा दूं, आप किसी ते जिक्र भी ना करें कि मैं जिंदा सूं। वा री नारी, तू धन्य है। इस काम में मैं तेरा साथ दूंगी। पूजा? पूजा नहीं माँ, इंस्पेक्टर पूजा चौधरी कहो। आज मेरा सपना पूरा हो गया, लेकिन बेटी, तन्ने कसम सै मेरे दूध की, किसी जुल्म के आगे मत झुकिए। Yes ma'am. या सै सच्चाई, और अगर इस पे यकीन नहीं तो सुन चौधरी, अगर आज तेरी बेटी आड़ै जिंदा खड़ी सै तो इन्हीं की वजह तै। तन्नै याद सै ताई, अस्पताल में एक बार तेरी मेरी टक्कर हुई थी। हाँ, याद सै। दीदी ने ही 10,000 रुपए देके डॉक्टर तै झूठ बुलवाया था। और प्रतिमा ने लाणे वाला दूत कोई और नहीं, बल्ली ही था। तू कौन सै? यमराज का दूत। और प्रतिमा, तन्ने राखी देने वाला बाबा कोई और नहीं, बल्ली मामा थे, जो मन्ने भेजी थी, एक तेरी और अपनी। दीदी। और चौधरी, तेरी जमीन लेने वाला भी कोई और नहीं, दीदी ही सै। ये देख कागज। हे भगवान, मेरे गुनाह के आगे या सजा, या सजा बहुत छोटी सै। हे भगवान, मन्ने ऐसी सजा दे जो मन्ने देख के कोई बाप इसा पाप ना करे जो मन्ने करे सै। हे भगवान, मन्ने तड़पा तड़पा के मार। आज तो मैं तेरे ते माफी मांगने लायक भी ना, जो चाहे सजा दे मन्ने। पापा, पापा। पूजा बेटी, तू मेरी बेटी सै। हाँ पापा। पर मैं तेरा बाप कहलाने लायक नहीं सूं। नहीं पापा, ऐसा मत कहो पापा। पापा। बेटी, मेरी हाथ जोड़ के विनती सै, इस घर में इतने पाप हुए। पापा, पापा, नहीं पापा। यो घर बर्बाद होके रहेगा। हाँ पापा। इस घर ने सिर्फ तू बचा सके से। पापा। बचा सके। बचा, बचा। अरे इसका छोरा कड़े सै, इसने ठा के चालते। चलो, मैं उठवा देती हूँ। अर थी ना छोरी नहीं बेटी, छोरे ठाया करें। कित सै इसका छोरा? बैठा होगा किसी के धोरे। जा रे, ढूंढ के ल्या उसने। ठीक सै। चीयर्स। पियो, खूब पियो, जब तक मेरा बाप जिंदा, खूब पियो। मन्नू, तू अभी घर पे बुलाया सै। क्यों? ये तो मन्ने भी ना बेरा, तेरी भाण रो रही थी। वाह बुढ़िया, तम लगे रहो, मैं देख के आऊं सूं। इतनी भीड़ क्यों लगा रखी? अरे कोई नौटंकी हो रही? चलो अपने घर। तेरा बाप मर गया, तेरा बाप। मेरा बाप मर गया? चलो साला, धरती ते कुछ बोझ तो कम होया। क्यों अंकल, ये देगा अर्थी ने कंधा? के इसने कंधे की जरूरत है? लेकिन बेटी, समाज में लड़कियों का कंधा देना समाज के खिलाफ सै। क्या समाज, समाज, समाज? छोरियों को घर पे मार दो, दहेज के लालच में जिंदा जला दो, यही तो समाज के पक्ष में है ना? चुप क्यों हो? जवाब दो ना। चल दीदी, उठा अर्थी। कन्यादान जो करे प्रेम से, स्वर्गपुरी राही जा। जो गरीब की कन्या ब्याहे, वा पुण खाते ब्याही जा। धर्मराज घर ढोल बजा, क्यों ना महिमा गाई जा। शुभ कर्मों से कई जन्म की उतर पाप स्याही जा। उतर पाप स्याही जा। जो गर्भ में कन्या मरवा के धनवान बण्या चाहे से, जो गर्भ में कन्या मरवा के धनवान बण्या चाहे से, नरक कुंड में बिना मोड़ के सीधे रस्ते जावे से। नरक कुंड में बिना मोड़ के सीधे रस्ते जावे से। सुनो, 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 सुनो। दीदी, जा रही सो? हाँ प्रतिमा, जाना तो है ही। और फिर ये घर हमारा थोड़ी है। ठीक कहा दीदी, मैं तो न्यू ही सोच के खुश हो रही थी। बचपन में एक माँ मर गई तो भगवान ने दूसरी माँ भेज दी। इस माँ ते बचपन के प्यार की सारी भरपाई चुका लूंगी। नहीं, रोते नहीं बेटे। मत बोल मने बेटी। नहर से मरने ते बचाई, गर्भ ते बचाई, क्यों नहीं मरने दी थी उस टाइम, जो आज मार के जा रही से? प्रतिमा, मेरी बच्ची। माँ, हमें फिर ते अनाथ करके मत जा। मत रोक प्रतिमा इन्हें, या म्हारी माँ नहीं, या तो पूजा की माँ से। हमने तो इसी डायन की अपनी दादी को डाइन बतावे है? आज पहली बार इसा लग्या कि जैसे किसी अपने ने मारा से। मार दीदी मार, तेरा भाई दारू पीवे से ना, तू इसी वजह ते अड़े ना रहती, पर तेरा भाई शराबी नहीं से। मन्ने जिस दिन दादी और पापा के कुकर्मों के बारे में पता चला, मन्ने उस दिन कसम खा ली थी कि इस घर की ईंट ते ईंट बजा दूंगा और दुनिया वालों को दिखा दूंगा कि घर का असली नाश छोरी नहीं, छोरे करा करै। मन्नू मेरे भाई। ना भाई ना। मत जाओ दीदी। देख बेटे, हम हर महीने आड़े आते रहेंगे और अगले महीने तेरे पापा की बरसी करणी सै और फिर पूजा की शादी की सारी तैयारी भी हो चुकी सै। पूजा बेटी, तेरी माँ तै तो नजर मिलाण की हिम्मत ना सै। अगर तू मन्नै अपणी दादी मानै तो मेरा एक काम कर दे। बोल दादी। सुणा सै तन्नै कन्या भ्रूण हत्या के खिलाफ जंग का ऐलान कर रखा सै? हाँ दादी। तो फेर इसकी शुरुआत मुझ पापण तै कर, शायद मेरे कुछ पाप कम हो जा। ले या शीशी, इसमें जहर सै, तू मन्नै अपणे हाथां तै प्या दे। नहीं दादी, मैं तन्ने जहर नहीं प्या सकती। तो मेरी एक विनती सुन ले। विनती नहीं दादी, हुक्म कर। मैं तेरी डोली बेटी तेरे बाप के इसी घर तै उठती देखणा चाहूँ सूं। ओ दादी। यानि कानि च पापानि प्रदक्षिणां पदे पदे, यानि कानि च पापानि प्रदक्षिणां पदे पदे। शादी संपन्न हुई, आज तै आप दोनों पति पत्नी हुए। पंडित जी, शादी संपन्न कड़े हुई? माँ जी, मैं सातों फेरे करा चुका सूं। सात फेरे, सात वचन। मगर पंडित जी, म्हारे पूजनीय पंडित काम सिंह जी का आठवां वचन कौण भरवावैगा? चलो, उसे मैं ही भरवा दूं। मेरी पोती अर पोत जमाई, एक दूसरे के हाथ अपणे अपणे हाथां में ले लो। और आड़े उपस्थित सारे जणे अग्नि नै साक्षी मान के एक साथ मिलके कसम खाओ के आज के बाद हम कन्या भ्रूण हत्या नहीं करेंगे और ना ही आस पड़ोस में होने देंगे। हम कसम खाएं हैं कि आज के बाद कन्या भ्रूण हत्या नहीं करेंगे और ना ही किसी को करने देंगे। और आज मैं भी यह कसम खाऊं सूं, जब तक जिंदा सूं, नुक्कड़ नाटक के माध्यम तै गाम गाम जाके जन जन तक यो संदेश पहुंचाऊंगी। शायद यो ही मेरे पापों का प्रायश्चित हो। अग्नि नै हम गवाह मान के यो संकल्प उठावेंगे, जांच करा के गर्भ भ्रूण हत्या का न पाप कमावेंगे। हाँ, अग्नि नै हम गवाह मान के यो संकल्प उठावेंगे, जांच करा के गर्भ भ्रूण हत्या का न पाप कमावेंगे। हर शादी मंडप में वचन यो भरवाणा होगा, भ्रूण हत्या रोकणिया यो पहला हरियाणा होगा। भ्रूण हत्या रोकणिया यो पहला हरियाणा होगा। वक्त पुकारे वचन आठवां अपनाणा होगा। वक्त पुकारे वचन आठवां अपनाणा होगा। वचन आठवां, ये वचन आठवां।